सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में एमएलसी चुनाव लेल आज अधिसूचना जारी कर देवल जाए। आजे से नामांकन के काम भी शुरू हो जाए। महिला दिवस पर अलगे अलगे कार्यक्रम के आयोजन कैल गेल। कितने जगह पर रेल हवाई जहाज के साथे ऑफिस महिला सभे संभाललन। कोरोना के चौथा लहर अब न आवत, ई दावा कैलन हे विषाणु वैज्ञानिक doctor T Jacob John. Bihar matric परीक्षा ऑब्जेक्टिव के आंसर शीट जारी कर देवल गेल हे। बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका कि अब बिहार में अलगे से लड़की सभे लेल स्कूल और कॉलेज न खोलल जाए। 2 बच्छर बाद अंतर्राष्ट्रीय उड़ान 27 से शुरू कैल जाए। अब बिहार में लोहार जाति अनुसूचित जनजाति में न अयतन, ई सुप्रीम कोर्ट के फैसला है। धनबाद पटना इंटरसिटी ट्रेन में भगदड़ से एगो महिला यात्री के मौत हो गेलक। रूस यूक्रेन युद्ध के आज 14वां दिन है। हमला रोके लेल रूस यूक्रेन के सामने 4 गो शरियत रखलक है। यूक्रेन कहलक कि रूस तबाह कैलक 202 गो स्कूल, 34 गो हॉस्पिटल और 1500 रिहायशी बिल्डिंग। रूस के समर्थन में आ गेलक है चीन, उ पाबंदी के कैलक है विरोध। पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में विस्फोट होल, जेकरा में 29 आदमी के घायल होवे के सूचना है। पेरू में 1000 पुरान मम्मी खोजल गेल है। आमस में पकड़ल गेल गया माओवादी संगठन के केंद्रीय कोर कमेटी के सदस्य मिथिलेश महतो। हार पार के आखिरकार बोध गया प्रशासन देलन दुकानदार सभे के दुकान लगावे के आदेश। गया जिला प्रशासन विवादित जमीन पर होलिका दहन रोके लेल पुलिस के दिलक है टास्क। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 7 विकेट से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट मैच ड्रा हो गया। पाकिस्तानी ओपनर इमामुल हक जड़लन दोनों पारी में शतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे सुधर रहा है। बाकी रात के ठंडा है, ये ठंडा और गर्मी से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क जरूर लगाथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।